यलया थुगु लोकेश्वर टोल मोती निवासय् थौं भगवान बुद्धयागु सत्य वचन, आशीर्वाद वचन, 29 पु महापरित्राण सूत्र न्हिच्छियंकं पाठयागु ज्याझ्वः जुयाच्वन। विशेष यानाः 2 दँ न्ह्यः मदुम्ह दिवंगत श्री साहु मोतीलाल शिल्पकारयागु पुण्यतिथि, 2 दँया वार्षिक तिथि सकल वय्कःया परिवारपिं, वय्कःया उपासिका कृष्णलक्ष्मी, काय् सृजेशलाल, भौ संज्ञा, सुवर्णा, व थें तुं ओजेशलाल सहितं सकल परिवारपिनिपाखें ब्वनाकथं थौं थ्व महापरित्राण ज्याझ्वः जुयाच्वंगु जुल। झीगु बौद्ध परम्परा अनुसारं थुगु लोकेश्वर टोलय् मोतीलाल साहुं नं भगवान थापना यानाः छेँय् हे आफै हे नं मण्डप नं तयातःगु दुगु जुल। व हे मण्डप दुगु थासय् हानं महापरित्राण मण्डप आराधना यानाः झीसं थौं सकलें श्रद्धापूर्वकं भन्ते गुरुमांपिं, उपासक उपासिकापिं आमन्त्रण यानाः, थःथितिपिं आमन्त्रण यानाः श्री साहु मोतीलाल शिल्पकारयात झीसं लुमंकाच्वनागु जुल। श्री साहु मोतीलाल शिल्पकार छम्ह राष्ट्रिय व्यक्तित्व खः। यलया छम्ह नांदंम्ह गण्यमान्य समाजसेवी खः, बहुआयामिक व्यक्तित्व खः, प्रतिभाशाली व्यक्तित्व खः। उकिं वय्कःयात लुमंकेबलय् वय्कःया स्मृति नाप जीवनी नं पिहां वःगु दु, स्मृति ग्रन्थ नं पिहां वःगु दु। वय्कलं जीवनय् आपालं आपालं सामाजिक, धार्मिक, आर्थिक, व थें तुं हे सांस्कृतिक ख्यलय् वय्कलं ज्वः मदुगु यक्व यक्व योगदान यानावःम्ह व्यक्तित्व खः। अय्जुयाः वय्कः छम्ह सुप्रसिद्ध लोकंह्वाःम्ह मोतीलाल साहु धकाः वय्कः छम्ह नांदंम्ह व्यक्तित्व खः। उकिं थौं वय्कःयात लुमंकाः परिवारपिन्सं थौं पुण्यदान यानाः पुण्यानुमोदन यानाः झीसं लुमंकाच्वंगु अवस्था जुल। धात्थें धायेगु खःसा कि तसकं श्रद्धावानम्ह दाताया रूपय्, मनकारी दाताया रूपय् मोतीलाल साहु छम्ह समाजसेवी खः। विभिन्न सद्धर्मया सेवाय्, विभिन्न बौद्ध संघ संस्थाय् सल्लाहकार जुयाः, विभिन्न बौद्ध संघ संस्थाय् संरक्षक जुयाः, नेतृत्व कयाः, व थें तुं हे विभिन्न सामाजिक, सांगीतिक, विभिन्न ख्यलय् वय्कः छम्ह उपासक जुयाः वय्कलं यक्व यक्व योगदान यानावंगु दु। धात्थें धायेगु खःसा वय्कःया छगू चाहिँ गु समाजसेवी खः, वय्कः छम्ह कर्मयोगी खः धकाः झीसं धायेथाय् दु। जिं स्यू थें न्हापा न्हापा बौद्ध संघ संस्था विहारय् छुं नं न्हूगु ज्या यायेमाल धाःसा सिड मनीया रूपय् छुं चन्दा कायेमाल धाःसा चन्दा काः वइपिं व्यक्तिपिन्त, संघ संस्थातय्त गुबलें खालि ल्हातं मछ्वसे येँ जूसा श्री साहु ज्ञान साहुथाय् वनाः चन्दा काः वनेगु, यलय् जूसा मोतीलाल साहुथाय् वनाः चन्दा काः वनेगु धकाः चाहिँ गां गामय् न्हापा ला व गाउँपालिका खः, आः ला विभिन्न नगरपालिका जुइ धुंकल। गां गामय् दइगु दय्कीगु विहारय् जिं स्यू थें वसपोल श्रद्धेय ज्ञानप्रदीप भन्ते, धम्मावती गुरुमां, कालुबाज्या भन्तेपिन्सं न्ह्याबलें न्ह्याबलें लुमंकाच्वनी, सुमंगल भन्तेपिन्सं न्ह्याबलें न्ह्याबलें लुमंकाच्वनी। लुम्बिनी हे दय्के माःसां, छुं किताब हे छापय् याये माःसां, बौद्ध परियत्ति छुं पाठ्यक्रमया किताब हे छापय् यायेत ध्यबा मगात, मगाः मचाः जुल धाःसा वय्कलं मन तयाः जिं छापय् यानाबी धकाः धयादी। व थें तुं विहार विहारय् छुं चाहिँ कलात्मक झ्याः अथवा चाहिँ भगवानया गु बुत्ता शैली छुं माल धाःसां नं मोतीलाल साहु न्ह्यःने न्ह्यब्वयादी। प्रमाणपत्र, दसिपौ, लःल्हायेगु क्षेत्रय् नं वय्कः चाहिँ न्ह्यःने न्ह्यब्वयादी। मेडल दान यायेबलय् नं वय्कः, स्कलर बीबलय् नं वय्कः न्ह्यःने न्ह्यब्वयादी। अय्जूगुलिं मोतीलाल साहुया ला यक्व यक्व योगदान दु। लुम्बिनी क्वथा दान यायेगुनिसें कयाः, विहार दान यायेगुनिसें कयाः थाय् थासय् फुचाःगु कथं वय्कलं चाहिँ मनकारी दाता जुयाः दान यानाच्वनादीम्ह वय्कः मोतीलाल साहुया जीवन धन्य खः। वय्कःया जिं थुथें अस्पतालय् अन्तिम अन्तिम अवस्थाय् तकं नं नकतिनि नकतिनि बने जुयाच्वंगु अन माझखण्ड विहारय् नं जिं लँयात दान बी धकाः वय्कलं चाहिँ दान यानाच्वंगु छगू तसकं हे ला च्वछाये बहःगु, वय्कःया गुलि श्रद्धा तःधं, गुलि मन चक्कं धकाः धइगु झीसं लुमंके बहः जू। जिं थ्व थें बिहार विहारय् जक मखु, करुणामय, न्यकू जात्रा आदि इत्यादि ला भजन कीर्तन निसें कयाः वय्कःया चाहिँ क्षेत्र ला थ्व हे छगू क्षेत्र धकाः मखु ला, राज्य स्तरया निसें कयाः हरेक क्षेत्रय् सम्पदा विकासया लागि, संस्कृति विकासया लागि छगू ज्वः मदुम्ह अभिभावकया रूपय् वय्कलं जीवन हनादिल। उकिं जिं स्वयेबलय् वय्कः मदया वंसां नं संघ संस्थातय्सं, सामाजिक अभियन्तातय्सं, संस्कृति प्रेमीपिन्सं न्ह्याबलें न्ह्याबलें लुमंकाच्वनीम्ह छम्ह मनकारी दाता चाहिँ श्री साहु मोतीलाल शिल्पकार खः। उकिं वय्कः मदया वन। वय्कः मदया वंबलय् परिवारपिन्त जक मखु कि समाज व राष्ट्रया निंतिं हे छगू तःधंगु अपूरणीय क्षति जुल। अय्सां नं वय्कःया विरासतयात लुमंकाः छेँ परिवारपिन्सं बरोबर वय्कलं याना थकूगु ज्यायात गु तेवा बीगु ज्या काय् भौ छय्छुइपिन्सं, म्ह्याय्पिन्सं यानाच्वंगु छगू थ्व चाहिँ साधुवादया विषय खः धकाः लुमंकाच्वना। उकिं हानं छकः जिं थन नकतिनि गाथा छगू ब्वना कि शील दर्शन सम्पन्नं धम्मत्थ सच्चवादिनं। गुम्ह व्यक्ति गु आचरण व्यवहारय् शीलय् च्वनाः शील दर्शन सम्पन्नं धकाः शील व धर्म दर्शनय् क्वातुक च्वनाः धर्म व धर्मवादी जुयाः सत्यवादी जुयाः थःम्हं यायेमाःगु यदि कर्तव्य यात धाःसा अज्याःपिं व्यक्तिपिं सकसियां प्रिय जुइ, सकसियां यःम्ह जुइ। धम्मपदय् थ्व हे खँ उल्लेख दु। उकिं साहु नं मनकारी जुयाः पुसा पिनाः दान याः थें तुं हे वय्कःया श्रीवृद्धि नं जूगु दु। नाप नापं तुं छु ले धकाः धाःगु अवस्थाय् वय्कः सकसिया छम्ह प्रिय नं जुयादिल। थःम्हं यानागु ज्याखँ प्रतिकूल जूगु नं अथे थःगु कर्तव्य याःम्ह जुल धाःसा अनुकूल जुयावइगु खँ नं उल्लेख जुयाच्वंगु दु। धम्मपदया थ्व हे गाथायात जिं लुमंकुसे विशेष यानाः श्री मोतीलाल साहु मदया वंसां नं वय्कःया काय् म्ह्याय्पिन्सं उखुन्हु लुम्बिनी तिनि आयोजना जूगु अन्तर्राष्ट्रिय त्रिपिटक पाठय् नं वय्कःपिन्सं यक्व यक्व ग्वाहालि यानादिल ला। जिं वय्कःया थन जीवनी हे दु, वय्कलं गुलि संघ संस्थाय् गुलि ग्वाहालि यानादिल धकाः धइगु ला धात्थें थन लोकेश्वर टोलय् वय्कःया छेँय् वल धाःसा वय्कःया अफिसनिसें कयाः वय्कःया अन गु जिं थौंथें कारखानानिसें कयाः थन चाहिँ छचाःखेलं वय्कःयात हनातःगु सम्मान वय्कःया व कीर्ति खः। वय्कःयात व छगू वय्कःयात यानातःगु धात्थें धायेगु खःसा सम्मान नं खः। अज्याःगु सम्मानया हकदार न्ह्याम्ह मजुइ फु। अय्जूगुलिं वय्कःया छगू आदर्शतम नमुनायात लुमंकाः ला जिं नं थुथें वय्कः नाप निगू स्वंगू संघ संस्थाय् निगू स्वंगू कार्यक्रमय् जिपिं नं पदाधिकारी जुयाः ला भगवान बुद्ध दर्शन अनुसारं झीसं ध्यबा नं कमय् यायेमाः, पुण्य नं कमय् यायेमाः, ज्ञान नं कमय् यायेमाः। व स्वतां कमय् याये फत धाःसा तिनि व जीवन सफल जुइ। मोतीलाल साहु धात्थें नं अथे ला यलय् छम्ह पुलांम्ह साहुया रूपय् च्वंथें तुं हे मनकारी दाताया रूपय् वय्कःया ला समाजसेवीया रूपय् मोतीलाल साहुया रूपय् वय्कःया जीवन स्वन्ह्यात। उकिं वसपोलयात झीसं हानं छकः थौं लुमंकाः थ्व पुण्य यानाच्वनागु जुल ला। अय्जूगुलिं जि थन यक्व समय मकासे छत्वाःचा भगवान बुद्धया पालय् धर्म उपदेश छत्वाःचा कने कि सिद्धार्थ कुमार गबलय् थ्व लोकय् जि न्हापां बोध जुइ मेपिन्त नं बोध याये, जि दकलय् न्हापां मुक्त जुइ मेपिन्त नं मुक्त जुइगु लँपु क्यने, जि न्हापां शान्त जुइले मेपिन्त नं शान्त याये धकाः वसपोलं जन्म जुया बिज्यात। जन्म जुयाः 5 न्हु दुबलय् 108 जना ब्राह्मणपिं सःताः तःधंगु भोज भतेर यानाः वसपोलया चाहिँ नामांकरण यायेत सल। सर्व अर्थ सिद्ध याइम्ह जुयाः सिद्धार्थ धकाः वसपोलया नामांकरण जुल। नामांकरण जुइ धुंकाः अले वसपोलया शरीरया योग नक्षत्र स्वःबलय् 32 महापुरुष लक्षण व 84 अनुव्यञ्जन जाःगु विशेषतां जाःम्ह युग पुरुष मचा जन्म जूगु जुल। अय्जूबलय् 108 जनालय् 107 जना ब्राह्मणपिन्सं निपतिं धस्वाकाः धाल, निगू खँ धाल। छगू चाहिँ छेँय् च्वंसा चक्रवर्ती शक्तिशाली जुजु जुइ। मखु, छेँ त्वःता वन धाःसा निश्चित रूपं बुद्ध जुइ धकाः निपतिं धस्वाकाः निगू खँ धाल। अले 108 जना मध्ये 107 जना निगू खँ धालसा अन्तिम दकलय् कान्छाम्ह, दकलय् यंगम्ह पति कौण्डन्य धइम्ह ब्राह्मणं पतिं छपतिं धस्वाकाः वं लक्षण स्वयाः छु धाल ले धाःबलय् निश्चित रूपं वसपोल छेँ त्वःताः बुद्ध हे जुइ, सर्वज्ञ हे जुइ धकाः वं पतिं धस्वाकाः क्यालकुलेसन यानाः ज्योतिष गणना यानाः धाःगु जुयाच्वन। थ्व छगू पक्ष का। उकथं पुण्य सम्भार ज्वना बिज्याःम्ह सिद्धार्थ बोधिसत्व 29 वर्षय् दरबार त्याग याये धुंकाः, दरबार त्याग याये धइगु सीसाय्‌तं हे व कौण्डन्य धाःम्ह चाहिँ उबलय् बुरा, भतिचा बुरा जुइ धुंकल। बुद्ध जुया बिज्याःम्ह भावी बोधिसत्व 29 वर्ष दत, सिद्धार्थ कुमार अले व कौण्डन्य भतिचा बाज्या वने धुंकल, म्याच्योर जुइ धुंकल। व नं चाहिँ कपिलवस्तुपिं न्याम्ह थः शिष्यपिं कौण्डन्य, भद्दिय, वप्प, महानाम, अस्सजि धाइपिं न्याम्ह वया चेलापिं ब्वनाः ल्यूल्यू ल्यूल्यू ज्ञान प्राप्त जुल, जिं नं ज्ञान प्राप्त याना काये धकाः चाहिँ बोधिसत्व गन वं धइगु सीकाः उरुवेलपाखे बुद्धगयापाखे वनाः ल्यूल्यू सेवा याः जुयाच्वन। आः लुमंके बहःजू ला, भगवान बुद्धयात बुद्धत्व प्राप्त जुइ निंतिं क्षीर दान याःम्ह दाताया रूपय् सुजाता देवीया न्ह्याबलें वर्णन जुयाच्वनी त्रिपिटकय्। अथे मनकारी दातापिनिगु इतिहास ल्यनाच्वनीगु जुयाच्वन। सुजातां क्षीर दान यानाः व भगवान बुद्धं जि व भोजन नयाः जिं बुद्धत्व प्राप्त याना कया, सम्बोधि ज्ञान प्राप्त याना कया धकाः भगवान बुद्धं प्रशंसा याना तया बिज्याःगु दु। जिं सुजाताया भोजन नयाः बुद्धत्व प्राप्त जुलसा चुन्दकुमारं ब्यूगु भोजन दान नयाः जिं महापरिनिर्वाण प्राप्त याना धकाः भगवान बुद्धं प्रशंसा याना तया बिज्याःगु दु। उकिं भगवान बुद्धं, भगवान बुद्धया थः शिष्यपिं उ अवस्थाय् भिक्षु भिक्षुणीपिं जक मखु, उपासक उपासिका गृहस्थीपिन्त नं भगवान बुद्धं उगु हे रूपं चाहिँ छु याना बिज्याःगु दु ले धकाः व अवस्थाय् सार्थकया निंतिं वसपोलं सक्षम सक्षमपिं श्रद्धावानपिं उपासक उपासिकापिं नं बुद्ध शासनय् माः धकाः प्रशंसा याना तया बिज्याःगु दु। उकिं दानी दातापिनिगु खँ वलय् अनाथपिण्डिक महाजन विशाखा महाउपासिकापिनिगु खँ वइ। आः जिं थन उल्लेख यायेत्यनागु छगू सन्दर्भ छु ले धाःबलय् अथे थःम्हं छगू पतिचा धस्वाकाः बुद्ध हे जुइ धकाः निश्चित रूपं चाहिँ ठोक्कै यानाः धाःम्ह व ज्योतिष लिपा ऋषि जुयाः तपस्वी जुयाः भगवान बुद्धयात बुद्ध मजुनिबलय् सेवा यानाच्वंगु व सुजातां ब्यूगु भोजन भगवान बुद्धं शरीर सन्तुलनया लागि, हला, धर्मचक्र सूत्रय् वइ, शरीर सन्तुलनया लागि भगवान बुद्धं आः शरीरय् चाहिँ बल मन्त, अय्‌जुयाः चाहिँ भोजन यायेमाल धकाः निआहार च्वनाः, मनसि च्वनाः, झी जूसा व्रत च्वनीगु धाइ नि ला, निआहार च्वनाः धर्म लाइ धकाः वसपोलं अभ्यास याना बिज्याःगु खः। शरीरयात कष्ट बियाः वसपोलं 29 वर्ष तक दरबारय् च्वना बिज्याःबलय् शरीरयात तसकं सुख सुविधा बिल। हला? न्हिं न्हिं साक्क नयेगु, रूप, शब्द, गन्ध, रस, स्पर्शय् चाहिँ वसपोलयात विलासी जीवन हंकातःगु खः। तर खुदँ तक घोर तपस्या याना बिज्यात, थ्व नं अतिचर्या जुल धकाः भोजन भगवान बुद्धं सेवन याना बिज्यात। व भोजन जक सेवन याःसातं हे कौण्डन्य सहित न्याम्ह ब्राह्मणपिनि श्रद्धा स्यन, मन फटक्क फहिलाः थ्व सिद्धार्थया ला तप भ्रष्ट जुल। आः बुद्ध जुइ मखुत हंम्ह। आः बुद्ध जुइ मखुत, जिगु क्यालकुलेसन फेल नल। गुबलें फेल मनव, आः नसा नःबलय् मजिल। अय्‌जुयाः झी मनूतय्‌के भ्युज धाइ का ला, धारणा, कन्सेप्ट चाहिँ गुबलें गुबलें गलत जुयाच्वनी जुयाच्वन का ला। झी वरदान कायेगु दत ला, पुजाआजा यायेगु दत ला, तन्त्र मन्त्र टुनामुना याये दत ला, आदि इत्यादि कथं अझ कर्मकाण्ड याये दत ला, तिनि हे जक झीपिं तरे जुयावनी धइगु व धारणा झीसं ज्वनाच्वंगु दु। बहु बाजेपालंनिसें हजार वर्षंनिसें ज्वनाच्वंगु दु। उकिं भगवान बुद्धं व गलत धारणा धइगु झन ग्यानापु धकाः धया बिज्याःगु ला। अले गुबलय् भगवान बुद्धं भोजन नया बिज्यात अबलय् इपिं व कौण्डन्यपिनि चाहिँ क्यालकुलेसन फेल नल। श्रद्धा स्यंकाः त्वःता वन। आः बुद्ध जुइ मखुत धकाः, सेवा नं याये मखुत धकाः श्रद्धा स्यंकाः न्याम्हं त्वःताः बनारसपाखे लिहां वःगु जुल। उकिं गज्याःगु ग्यानापु हला। नसा जक नयेवं हे चाहिँ श्रद्धा स्यंकेगु हला। अय् झीगु मन धइगु चिज तसकं विचित्र धकाः धायेत्यनागु हला, दयाच्वंगु श्रद्धा, बुद्ध जुइ, बुद्ध जुलाः ज्ञान प्राप्त याये धकाः सेवा यानाच्वंपिं छकलं त्वःता हुँ। छाय्? भगवान बुद्धं क्षीर भोजन नया बिज्यात धकाः तं पिकना। हला, अले गबलय् भगवान बुद्धं वैशाख पूर्णिमा दिनय् पुब्बेनिवास ज्ञान, आसवक्षय ज्ञान, अथें तुं हे वसपोलं चतुष्पत्ति ज्ञान धकाः व स्वंगू ज्ञान वसपोलं पूर्णिया दिनय् प्राप्त याना बिज्यात। अले वसपोलं चतुरार्य सत्य बोध यानाः आर्य अष्टाङ्गिक मार्गयात बोध यानाः बुद्ध जुया बिज्यात। अले इपिं व बुद्ध जुया बिज्याये धुंकाः भगवान बुद्ध दकलय् न्हापां सारनाथय् बिज्यानाः वसपोलं दकलय् न्हापां देशना बिज्याःगु सूत्र धइगु हे धर्मचक्र सूत्र। थौं महाप्रस्थान पाठ याःबलय् व धर्मचक्र सूत्र नं पाठ याये मानि। व धर्मचक्र सूत्र पाठ याना बिज्याये धुंकाः तिनि, अले अनत्त लक्षण सूत्र धइगु पाठ याना, देशना याना बिज्याये धुंकाः तिनि, इपिं न्याम्ह भिक्षुपिं चाहिँ इमिगु चाहिँ गु द्वनाच्वंगु धारणा, रङ भ्युज ला, मिथ्या दृष्टि तनावनाः इमिसं चाहिँ सम्यक दृष्टि नालाः इपिं अरहत जुयाः चाहिँ भगवान बुद्धया शिष्यत्व ग्रहण याःगु खः। उकिं थ्व खँयात थुइकेगु आवश्यक जू। जिं थ्व हे छकूचा खँ धायेधुन छु ले धाःबलय् झी मनूतय् अप्वः यानाः ला कर्मकाण्ड यायेगुली, टुनामुना यायेगुली, जादु आदि, म्याजिक पावरय्, साइकिक पावरय्, देव आराधना यायेगुली, वरदान कायेगुली जक झीपिं ब्वाँय् जुयाच्वन धाःसा भगवान बुद्ध हिसाबं अझ व सही बाटो मखुनि हला। अय्‌जूगुलिं थ्व खँयात झीसं थुइकेगु आवश्यक जू। उकिं भगवान बुद्धं व पञ्चवर्गीय भिक्षुपिन्त धया बिज्यात, इदं दुक्खं अरियसच्चं परिञ्ञेय्यं। थ्व दुःख सत्ययात दकलय् न्हापां बांलाक बुझे जू। फर्स्ट नोबल ट्रुथ धइगु छु ले धाःबलय् दुःख सत्ययात बुझे जू। गय् यानाः बुझे जू ले धाःबलय् रूप, वेदना, संज्ञा, संस्कार, विज्ञान। थ्व पञ्चस्कन्धया आसक्तियात दकलय् न्हापां दुःख खः धकाः बोध यानाः बुझे जू। थ्व युनिभर्सल ट्रुथ का। ला भगवान बुद्धं धया बिज्यात पहिलो आर्य सत्य, चतुरार्य सत्य हो। कस्मां लोके पतिट्ठिता, थ्व लोक छुके प्रतिष्ठित जुयाच्वंगु दु ले धाःबलय् दुःखय् अडे जुयाच्वंगु दु। अय्‌जूगुलिं पञ्चस्कन्धया आसक्तियात फुल्ली छु यायेमाल, अन्डरस्ट्यान्डिङ, फर्स्ट नोबल ट्रुथयात फुल्ली अन्डरस्ट्यान्डिङ यायेमाः, बुझे जुइमाः। अन भगवान बुद्धं धया बिज्यात दोस्रो दुःख समुदय सत्य, कज अफ सफरिङ, दुःखया कारणयात दकलय् न्हापां छु यायेमाल धाःबलय् एभोइडिङ, वइत चाहिँ छु यायेमाल, वर्जित यायेमाल। इदं दुःख समुदय अरिय सच्चं पहातब्बं, पहातब्बं प्रहाण यायेमाल, मदय्‌का छ्वयेमाल। छु मदय्‌का छ्वयेमाल धाःबलय् दुःखया कारण जुयाच्वंगु आसक्ति, तृष्णा, क्रेभिङ, एट्याचमेन्ट व इग्नोरेन्स, अज्ञानतायात छु यायेमाल धाःगु अवस्थाय् एभोइडिङ, वइत चाहिँ छु यायेमाल, प्रहाण यायेमाल, हटे याना छ्वयेमाल। तेस्रो सत्य, इदं दुःख निरोध सच्चं सच्चीकारतब्बं, सच्चीकारतब्बं धाःगु रियलाइजेसन यायेमाल। दुःख निरोध सत्ययात गय् यानाः साक्षात्कार यायेमाल धाःबलय् विमुक्ति सुख व सत्य ज्ञानयात साक्षात्कार यायेगु। अन प्यंगूगु निरोध, दुःख निरोधगामिनी प्रतिपदा अरिय सच्चं छु यायेमाल धाःबलय् भावितब्बं, भावितब्बं धाःगु चाहिँ वेल डेभलप यायेगु, वृद्धि यायेगु। छु वृद्धि यायेगु ले धाःबलय् इनसाइट मेडिटेसन, विपश्यना व समथयात अभ्यास यात धाःसा दुःखं पार जुयाः निर्वाणय् वनेगु लँपु चाली धकाः भगवान बुद्धं व पञ्चभद्रे वर्गीपिन्त नं व चतुरार्य सत्यया धर्मचक्र सूत्र उपदेश कना बिज्याःगु अवस्थाय् इमिसं चाहिँ द्वनाच्वंगु धारणा, गलत धारणा, रङ भ्युजतय्त ला क्लियर जुयाः अले इपिं चाहिँ राइट भ्युज, राइट अन्डरस्ट्यान्डिङय् वयाः इपिं नं चाहिँ बोध जुयाः पहिलोपल्ट संघ उदय जुल धकाः धर्मचक्र सूत्रं लिपा भगवान बुद्धया शिष्यपिं विहार संघ दयावल धकाः उकथं उल्लेख यानातःगु दु। उकिं यक्व समय मकासे जिं थन थौं थ्व कौण्डन्य ब्राह्मणयागु ज्योतिष कालंनिसें ऋषि भेषनिसें कयाः भगवान बुद्धया आर्य संघय् प्रथम शिष्य जुयाः उकथं चाहिँ दुःखं पार जुयावन धइगु विषय छत्वाःचा कना। आः परि धइगु चारै दिशां पूर्ण तौरं वइगु विभिन्न प्रकारया भय अन्तराय विघ्न बाधा हटे यायेगु। परित्त धाइ त्राण धइगु हे रक्षा, प्यंगू दिशां नं सुरक्षा प्राप्त यायेगु हे परित्र खः। बुद्ध दर्शनया व्याख्या चाहिँ अनिष्टतां रक्षा यायेगुयात हे, आशीर्वाद कायेगुयात हे, भगवान बुद्धया आशीर्वाद वचन स्वाध्याय यायेगुयात हे परित्र, महापरित्र धकाः उल्लेख यानातःगु खः। त्रिपिटकय् स्वल धाःसा त्रिपिटकय् विनय चूलवग्गलय् भन्ते छम्हय्सित सर्पं न्याःगु अवस्थाय् अले भगवान बुद्धं चाहिँ खण्ड परित्र पाठ यायेगु चलननिसें चाहिँ सुरु जुयाः थथे परित्राण पाठ यायेगु खण्ड परित्र सुरु जूगु खनेदुसा, कतां मे रक्खं कतं मे परित्रं धकाः त्रिपिटकय् वयाच्वनी। उकिं थौं 29पु सूत्र हला, रत्न सूत्र, महामंगल सूत्र, धजग सूत्र, जस्तै देव असुरपिन्त नं आराधना यायेगु, सत्य आनुभावया खँ वइ, मैत्रीया खँ वइ, मैत्री प्रभावया खँ वइसा त्रिरत्न गुणया आनिशंसया आनुभावया खँ नं वइ। लास्टय् आतानातीय सूत्र धकाः, विभिन्न प्रकारं मनुष्य भय, अमनुष्य भय, यक्ष भय आदि भय, त्रास आदि दयाच्वंसां नं अज्याःगु नं शान्ति यायेगु, यक्षपिनिपाखें नं आरक्षा प्राप्त यायेगु खँत वयाच्वंगु दु। उकिं व भानक परम्पराय् अथे पाठ यायेगु मण्डप, जल, सूत्र का तयाः अथे पाठ यायेगु चलन दुगु जुल। उकिं थौं नं आः यक्व समय मकासे थ्व महापरित्राण विषय छत्वाःचा कने धुंकाः छिकपिन्त हानं छकः थौं लुमंकाच्वना। तसकं यलया छम्ह सुप्रसिद्ध लोकं ह्वाःम्ह गण्यमान्य, अथें तुं हे समाजसेवी, विभिन्न प्रकारं मनकारी दाताया रूपय् नांजाःम्ह श्री साहु मोतीलाल शिल्पकार उपासकयागु पुण्य स्मृति 2 वर्षया थौं झीसं शान्ति स्वस्ति सुगति निर्वाण कामना यानाः पुण्य यानाच्वना। शान्ति समृद्धि अथें सुख शान्ति धइगु झी सकसियां चाहे जू। छलपोल छिकपिन्सं थौंकन्हय् सामाजिक सञ्जालय् स्वयाच्वंगु दइ। अयो विकास जू, समृद्ध जूगु देशय् हला, 19 म्ह भन्तेपिं चाहिँ हला, लाइनं छम्ह हला, आलोक धइम्ह खिचा नापं तुं हला, सुइत छुं मधासे परित्राण का चिनाबीगु, स्वां बीगु, मैत्री कामना यानाः छगू स्टेटं मेगु स्टेटय् हजारौं किलोमिटर न्यासि वनाच्वंबलय् अन च्वंपिं मनूत गुलि भावभक्ति विभोर जुयाः इमिसं चाहिँ आशीर्वाद काल। इमित नं शान्ति यः, इमित नं चाहिँ स्वस्ति यः, सुख सुविधां च्वने यः, भय अन्तराय अनिष्ट मयः धकाः धइगु सन्देश ला यक्व भाषण मयाःसां नं भन्तेपिं जक शान्ति पदयात्रा जक याःबलय् थौंकन्हय् संसारय् हल्ले जुयाच्वंगु झीसं ला फेसबुक, मोबाइलय् थौंकन्हय् सामाजिक सञ्जालय् खनाच्वना। अय्जूगु कारणं यानाः ला समृद्धि देशय् च्वंपिन्त हे नं ध्यबा यक्व दये धुंकूपिन्त नं मनय् ला शान्ति यः खनी धकाः धइगु सन्देश व विभिन्न देशं थाइल्यान्ड, कम्बोडिया, भियतनामं बिज्याःपिं भन्तेपिन्सं चाहिँ एकदमै लोकं ह्वाक्क चाहिँ प्रचार प्रसार यानाच्वंगु झीसं खना। अय्जूगुलिं आः जिं यक्व समय मकासे थन आः विभिन्न विहारं श्रद्धेय भन्तेपिं हला, झी अखिल नेपाल भिक्षु महासंघया हनेबहःम्ह उपाध्यक्ष भन्ते शीलभद्र महास्थविर भन्ते, फ्राखुरु सुमेध महास्थविर भन्ते, अथें तुं भिक्षु महासंघया वसपोल महासचिव धर्मगुप्त भन्ते, अथें तुं झी थन नगर मण्डप विहारपाखें वसपोल श्रद्धेय प्रमुख जुया बिज्याःम्ह नन्द भन्तेपिं बिज्याये धुंकूगु जुल। ठिक्क समय नं जुल। छलपोल छिकपिन्त जिं संक्षिप्तं महापरित्राणया आनिशंस बारे छत्वाःचा न्ह्यथने नं धुन। अय्जूगुलिं आः थौं विशेष यानाः बहुआयामिक पक्ष यक्व विधाय् धार्मिक, आर्थिक, सामाजिक, सहकारी, फाइनान्स निसें कयाः विभिन्न क्षेत्रय् हस्तकला निसें कयाः विभिन्न वाद्यवादन निसें कयाः विभिन्न क्षेत्रय् यक्व यक्व चाहिँ योगदान यानाः चाहिँ थःगु चाहिँ डेडिकेसन, थःगु जीवन समर्पण यानावःम्ह समाजसेवी मोतीलाल उपासक गुम्ह विभिन्न बौद्ध संघ संस्थाया, विभिन्न सामाजिक संघ संस्थाया छम्ह चाहिँ न्ह्यलुवा नं खः, छम्ह संरक्षक नं खः, सल्लाहकार नं खः। वसपोल नाप जिमिसं नं चाहिँ गुलि भन्तेपिन्सं नं संघ संस्थाय् च्वनाः ज्या याः नं, जिं नं वसपोल नाप च्वनाः चाहिँ 8 दँ 10 दँ नाप संघ संस्थाय् ज्या याः नं, उकिं वय्कः छम्ह मनकारी, सद्धर्मप्रेमी उपासक मोतीलाल शिल्पकार गुम्हस्यां चाहिँ अभाव जूथाय् परियत्ति किताब मन्त धाःसा जिं छापय् यानाबी धकाः चाहिँ न्ह्यब्वलादी ला। छुं छगू थ्व छगू मदयाच्वन धकाः धाल धाःसा वय्कलं चाहिँ खालि ल्हातं मछ्वसे वय्कःया दान यायेगु चलन दु। उकिं व विरासत, व परम्परा, सपरिवार ला काय् भौ छय् छिपिन्सं नं व संघ संस्था नाप स्वानाच्वंगु सम्बन्धयात अझ ला थन जिं न्हाचः नां कया, कृष्णलक्ष्मी शिल्पकार, श्रीजेश शिल्पकार, संज्ञा शिल्पकारपिन्सं नं बाःयागु व आदर्शतम मला गु सेवा खः, वय्कःयागु श्रद्धा खः, उकियात छिकपिन्सं नं अझ निरन्तरता बियाः च्वछाये बहःजुइक ज्या यानावने फत धाःसा धात्थें नं वय्कःयात निदँया श्रद्धाञ्जली जूवनी धकाः मनय् तसे निब्बानस्स पच्चयो होतु, वसपोलयात सुगतिसहितं निर्वाण लायेमा धकाः मैत्री कामना यानाः थौं थ्व महापरित्राणय् धर्म उपदेशया लागि श्रद्धेय बोधिज्ञान भन्ते नं सहभागी याना बिज्याःगुलिं भन्तेत साधुवाद सहित बिज्याःपिं भन्तेपिन्त हानं छकः हनाबना वन्दना यासें थ्व छत्वाःचा उपदेश थनं तुं क्वचाय्काच्वना। भवतु सब्ब मङ्गलं।